के है यो? शर्म ना आंदी तने? देख के करे है। फेर मन्ने के बेरा, तू मेरे स्यामी लाग रही है। मुंह को इतनी ना बोल रहा है। मैं क्यों बुड्ढी, मेरा हाथ ना लगा बार बार। ठीक सै नी? ठीक सै। बड़ी बार कह दिया मन्ने। आराम तै बोल सकै तू। अब तो तेरा मुंह लिबाड़ू तो रे। ले। तू मत लिबाड़, लिबाड़ दिखा ना। के हो गया? ला चा पी। यो ना सकंजी, शर्म कोनी आंदी? देख ले, तेरी माँ के लक्षण है। माँ के लक्षण देख ले ना। के करे है यो, खा के रे? और तो फिर के तमाशा बना रखा है माँ? क्या डोबरे फोड़न लाग रहे हो? के बात होगी? खाण लाग रही है, नू फेंकण लाग रही, नू देख दिया कोनी किस पे के लागण लाग रहा है। सुहावे कोनी इसने। खावा कौन था? तू हो गया। अरे बेकार, अरे कुलछणा, शर्म ना आती तने? मैंने काम हो गया भाई। ए भगवान, मेरा समोसा। द्यूं तने समोसा इबे। यू के लग गया माँ? बताऊं तने के लग गया है? थोबड़ी पे तो टिक जाएंगे तो तेरे समझ में आपे आ जाएगी। माँ, तन्ने लड़ाई करण का मतलब है और किमे मतलब कोनी है। अच्छा, माँ ने लड़ाई करण का मतलब है, इसके लक्षण नू कोन देखता? अक यो कोई खाण का तरीका था के? मेरे लक्षण सही है, तने खांदी पींदी सुहांदी कोनी, बड़े से बड़े। तो घेर में बैठ के खाण की कौन सी जगह टोही है तने? के बात है, मेरी मर्जी, कड़े बैठ के खाओ। कुरड़ी पे बैठ के खा ले। क्यों खा ले? कुरड़ी पे खाओ तेरे बरगी। बाबू, फालतू नहीं, तोड़ के धर दूंगी। तू हाथ लगा के देख तेरी बुआ के। काले तेरी माँ ने। रे किसी का का कर रखे नू तो बता दो। ओड़ा तासा बैठा था। तन्ने कोन दिखता के? मेरा थोबड़ा पर लग गया ओड़ा। का का न्यारा है बोला से। बाबू देख, मैं समोसा लिया था चंपा खातर, और वो भी हाथ में खोस के बगा दिया। हाँ बाबू, चंपा खातर यो समोसा लिया था, खा के ना चंपा ने समोसा और उसकी चटनी माँ के मुंह पे मारी देख ना। जान के कोनी मारी मैं, बकवास करा रही। होगी, और हाँ। बात बना दी तने, थोबड़न धो ले। दिख तो जागा इसने, सारा दिखण लाग जाएगा, जे गुट पे तो दूंगी तो ढंगता है। मेरी बात सुन ले, चालाक ने। सुननी कोना फिर दिया, ठीक से। हाँ, हाँ, तन्ने तो दे रखी है, जिते बोलण लाग रही है। कोनी क्या जगह रांड का गुलाम है। एक समोसा और लिया, चल मेरे खातर। चार आंगल की लुगाई से या काबू में नहीं आ रही। बेहुदी, क्यों एक गांव के दो गांव जोड़ रखे हैं? फालतू ना बोल रहा है, आया से बेहुदी रे बेहुदी। ये गुट्ठा मान लुगाई ने डांट लियो। रे या तो डट जाएगी, तू डट रही हो जब ने, और तू इसका धोरे के करे थी? तन्ने रोण लाग रही थी इसका धोरे बैठ के, धोरी का आग लगाई थी। आय माँ, खामखाई गाली मान रही है। तेरा बेटा तेरे ते तो समोसा ले आया कोनी, खटाई तो तेरे भी बट्टा आगी, चाट ले ना। मन इतनी ना बोल रहा है, चल जे, कर ले जाके घर के काम है, ना बुला दूंगी तने चपर चपराड़ा है। देख ले रांड, इस बहू का क्यों मारे है? फिर क्या तो बोलण लाग रही है इतनी? ठीक है, चाट ले मड़ा, कड़वा मुंह हो रहा होगा, मीठा हो जाएगा। मन को सिर का मैं मारूंगी, ठा के नहीं आ। बहू तो बोलना जो बोलना, गेला बुढ़ड़ा भी बोलना सा है। करे ये सारा घेर का फटाफट। तू कड़ाड़ माथा पे हाथ धरे बैठा है, कह दे ना अगले ने जाके न कर लेंगे तैयारी। चाल पड़े मेरा भाई काम मत है। नाट दिया उसने फोन करके। क्यों? क्यों क्या होता? गो तड़ गया। क्यों फद्दू बनाने लग रहा है? जब ती तने बात करी थी, जब ती तो किमे भी ना अड़्या था। अरे जद मन्ने जिक्र करया ना, उस टाइम पे वो बुढ़ली घरां कोन थी, वो जा रही थी कित्ते। अर आज गया ना, वो बुढ़ली भी आ रही थी, तो वा न्यू बोली गोत गात भाई, वो थारे गोत बताए, तो वा बुढ़ी न्यू बोली यो गोत तो म्हारा सै। हो गया ना से। न्यू बोली तू यो के करण लाग रहा है, बता म्हारे गोत में ब्याह करवा होगा। तो पहला डाउन डाल कौन पूछ के था तू, हैं? ये मेरी माँ और मेरे घर के भी न्यू सोचेंगे, जानबूझ के नाट गया होगा बटेऊ। अच्छा, तो थारे कहने का मतलब यो, मैं उन्हें जाके नाट के आया हूँ? आज ते कोई काम होया तेरा करे ओड़? न्यू बता दे, यो काम मैंने पूरा पाड़ा आज ती, हैं? सारे न्यू बीच बिचाले लटकाए हैं तने। मतलब, मैं मनहूस हूँ? मनहूस वाली बात के है? पूरी छानबीन करया करे माणस, जांच पड़ताल करया करे हर एक चीज के बारे में। अरे तो मन्ने तो भलाई की सोची थी, मैं कहा ठीक सब उसका हो जाएगा रिश्ता। तो करवा दिया भला, करवा दिया रिश्ता। तो थारे गोत अड़े तो मैं क्या करूं यार? गोत अड़े यार, दादी का आजकल कौन अड़ा, कह दे, अगर हमने कोई दिक्कत कोना। मैं अगली तो न्यू कह, मैं तो तीनों मिलाऊंगी। तीनों मिलाऊं, कल मर जाएगी न्यू कह तू जबर है। देखांगे जब की जब, मैं के बताऊं तो। मेरा हाथ में कोनी इब की बात। तो इब मैं के मुंह लेकर नाटूं ने? आधे राह लिया होगा। सीधी नाट जा, अर न्यू कह दे अगले की मौत होगी। तने तो पाड़ दिया मुंह, बोल दी झूठ। झूठ बोलण वाले की कदे भी नैया पार कोनी होया करती। अरे फिर सच्ची बता दे, अक या बात सै। सच्ची बता दे, करण का धरण का किमे, हैं? मैं न्यू कहूं, मैं इतनी तो सोचण लाग रहा हूँ, करवाऊं था, वो थारा भरोसा है ना, उसकी ईंटें धरी जाऊंगी। बकवाद ना करे, ईंट धरी जांगी, अगले भी तेरे भरोसे थे, ना तन्नू मेरा भाई ने छोरी की कमी ना सै। मैं कितने एक बढ़ गए बारणा न्यू तो बता दे, आज तक एक भी कोन बढ़िया है को। हाँ तो अगले न्यू भरोसा करे थे, बटेऊ पे को सुथरी है जंगा हाथ पल्ला लगवाओगा। हाँ, बटेऊ तो खानाबदोश है। सै, बताऊंगी ये बात, सै खानाबदोश, छोड़ दे उम्मीद राख। चली जा, काम कर ले तेरा, ना मेरा और माथा खराब करे। अड़ा पिटेगी बे। बेटी, ये ट्रैक्टर पर तै नीचे उतर ले, यो ब्रेक लिकड़ जाएंगे इसके, भीत में लागेगा जाके। क्यां तै बाबू, मेरे बाबू कने ट्रैक्टर था, मेरा आच्छी ढाल चलाएड़ा है, सारा किमे आवा मन्ने चलाणा। बेटी, वा बात तो मान गया मैं, अर दिन में इसकी लाइट चास राखी है, बैटरी बैठ जाएगी इसकी। बापू, फिर कितने कोन बैटरी बैठदी, इसने ही चासी है, कैड बड़ा बैटरा पड़े, चार्ज होगा। और के? खड़ा खड़ा का चार्ज नहीं होया करे बेटा। तो चाले था यो काल ती, तो कद्दू कर क्या है? बाबू, थाने सुहांदी कोनी के? माँ तो लाग जा पीछे, ताम भी लाग गई। बेटी, मैं पीछे पड़न की ना कहंदा, मैं तो थारे भले की कहूँ हूँ, अर ताम मानो कोनी, जब चोट खा लोगे, फिर मान जाओगे। बाबू, एक बात बताऊं, जो या थारी हाय है नी, अर रोका टोकी है, या एक दिन लेके बैठेगी। अर खड़े खड़े के देखा, चढ़ ले नी, घाम होण लाग रहा। ये करण तो दे कोनी किमे काम है। बेटा, मर्दां के काम मर्द चाल्या करें। जब लुगाई ट्रैक्टर लेके खेत में जागी ना, तो इज्जत इज्जत किमे बचा ना तेरी। बाबू, म्हारी तो इज्जत ठीक सै, ठीक। ओ भाई, इस पर तो पाछा टंगिए। अर बेशरम आदमी, तन्ने शर्म ना आती? मन्ने न्यू कही थी, अक 4 दिन हो गए, सामण लग गया ना, छोरी की कोथली देणी सै, उसकी दोराणी की पहले आएगी, म्हारी कड़ै इज्जत रहेगी। तो एक बात बता, वा कोथली मैं दे के आऊंगा के? इस टिंगर ने कह दे, दे आवैगा। इस टिंगर ने भी तै कहेगा जिब जांगे ये। मेरी कौन सुणे था, अर ना मेरे कहे तै कोई जावे। भाई, अब रोटी तो मैं ल्याऊं हूँ खेत में जाके, अर बहू न ले जे, अर तू जाओ कोथली दे आओ छोरी की जाके। हमने इतना टाइम कोनी बाबू, हमने तो फिल्म देख के आणी है आज। ये फिल्म फाल्म तो देख राखी सै, 2.5 दिन के चोचले होया करे, ये दिखे है मन्ने तेरे चलती के पैर है। तेरी माँ की। तेरी माँ रांड नी, कदे भी काम सुध कोनी होण दे। मैं इनको ढंग तै बोल पड़े तो रांड मंडी मत करे। क्यां खातर है? के गलत कह दिया मन्ने? तन्ने न्यू लागे नी, कड़े जाण लाग रहे, जदे बीच में फच्चर पावेगी। दे बेटी, या बात गलत नहीं है। क्यों? या बात सही कही है, छोरी की कोथली दे के आनी पड़ेगी। छोरी थारी सै, मेरी तुलक्कड़ नहीं लागदी। अरे, या न्यू बोलण वाली। क्या बोल रहा है? तो बाबू, फिर बात तो हिसाब से बणदी होगी। ये बात जे हमने प्रोग्राम बना के फिल्म देख के आवांगे, आज जे तुमने कोथली का लठ दे दिया। इन्ने शर्म आगी, भी कड़े बाहर जाओगे, बाजी आई है बीच में रोकण ने। मैं न्यू कहूँ सूं, ये नए नए मोडे कान पड़वा कर नी सीधा हांड्या कर, आरती की थाली ले बाब्यां ने मनाते, अर उनके कान पक जाए ने, फिर वो ठोड़ ठिकाने बैठ जाओ, खुद बाबे बन जाए। तो बे तू के चाहवे, मैं बाबण सूं, बकवास नहीं कर देगी। कोनी। देख ले, समझा ले इसने, मैं सही कहण लाग रही हूँ। अरे तू यार चिंता ना कर, आपां चालांगे। बेबे, टिकट बुक करवा रखी अपन तो। रुपये लाग रहे उसके, ठीक सै। मैं इनको तेरी इसी टिकट बुक करवा दूंगी। अगल होके ना छोरी कोथली दी। हम कोनी जांदे, हम कोनी जांदे। तेरा जी करे तो जा, नी टाल कर दे कोथली की। ले, या कौन सी बात सै रे? तो बाबू, मेरे सर के ऊपर तांडव करण ला रहा, वो दूसरा भी तो होगा। जिस तरह तन्ने जवाब दे दिया, न्यूए दूसरा दे देगा। क्यों? बोले घरां खीर तो बाहर खीर, एक बार नाक लाग जाए तो नाक के मारता चाल्या करे मेरे। फिर उसने तो कित्ते जाणा है कोनी। अरे पर या फिल्म है जो यो, या तड़के परसों फेर देख आइयो तामी। रपिये आज के लाग रहे बाबू, तड़के किस तरह देख आवां, तड़के दोबारा रपिये लागेंगे। कैंसिल करवा दो। क्यों करवा दो? और एक सरकारी काम है जो आज ही जाणा छोरी का। ये गधा का बच्चा है, 2.5 दिन सब मावस है, तेरे मनो के ना रे, समझ गई? वो रोटी लियावां, हाँ, बाबू। हाँ। लेके रोटी और काम करिए वो। हाँ, वो कोथली दे आइए छोरी की जाके। बाबू, मैं कोन देख्या आज तो, तड़के देख लेंगे। चढ़ ट्रैक्टर पर, चाल मार सिलप इसकी। हाँ, आज ये कौन करने दे काम? नकम्मी औलाद हो रही है। नकम्मी औलाद क्या करेगी? सुनो। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी आज छुट्टी कर लो। छुट्टी? किस खुशी में? वो न्यू कहूँ थी बाहर ना टेम लागदा कोनी आण का, तो एक बारी घर ने जा आवां अर कोथली ले आवां। के बात, थारा शर्म शर्म कर रही है? क्यों, इसमें शर्म वाली कौन सी बात है? तेरे दो दो भाई कितने कुंगर हो रहे में, ब्याहे थ्याए, कोथली उनने दे के जानी चाहिए कि मैं लेके आऊंगा उड़ता है। मैं जद्दे तो कहूँ सूं कि ब्याहे थ्याए, उन्हें टाइम ना लाग पांदा कि मैं बालक स्कूल में जा है, कोनी लागदा मौका। आपां चाल पड़ांगे, कई दिन हो गए मन्ने जाए, मैं मिल आऊंगी और राती कोथली ले आवांगे। तन्ने मिल के आणा है ना, 100 बारी मिल्या, मैं मिला ल्याऊंगा, पर कोथली मैं को ल्याऊंगा उड़ता है। तन्ने किमे खाणा है तो उड़ता दुआ ल्याऊंगा, चल। या कोई बात है के थारी? फिर और कौन सी बात है? तेरा बाबू भी जीवे है, बाबू भी आ सके है उरे। थमने किसी की माननी तो सही कोनी। मानण वाली सीधी बात या सै, कोथली दे के जावे तो ठीक सै, अर ऊं मिल के आणा हो तो 100 बारी चाल। के बात? उस छोटली कोथली आई ना 4 दिन हो गए, वा दिखा दिखा के मन्ने खाण लाग रही है, मेरा जी ना जलदा के? देख ले, ये तीन भाण सै अर एक भाई है, फिर भी दे गया। अर तेरा दो भाई कड्डा सै, फिर भी कोनी आ जांदा के उन पे? हाँ, इन्ने बातां खातर कहूँ मैं, अक चाल ले आवांगे कोथली, ना देके तो वह भी जांगे, पर तन्ने जीण ना दे। दे के जाओगे ना तो ठीक सै, नहीं मैं कोन जाऊँ उड़े। हमने तो सारे ये बात आई। ये बात के है, सही बात कहूँ हूँ। फटाफट रोटी घाल दे, जाणा भी है मन्ने। सारे मैच की हत्या करवा दी, 10 बहनों कह ली इसको प्रेम। के चल, शर्म तो कोनी आंदी होगी, दिखा है। मन्ने पकड़ के उठे सै, थोड़ा खाया करो, और बोरी की तरियां। तो देखिए, मेज की सारे की या तै कर दी, दूसरी मैं लेकर आई थी, हैं? सफेदी करण आले आवैं, उनकै आगे भी या ए धर दे हैं, कोई मरम्मत करण ती आवै, उनकै आगे भी या ए धर दे, के बात, खानदानी मेज होगी या? और फिर इतना है रे, तैं इसकै ऊपर चढ़ी खड़ी थी। मैं तो जानबूझ के पाड़ूं या ऊपर ऊपर की प्लाई, या पाट लेगी जब कोई देखा नहीं लवा दे पे। काम लेण नै पड़ी सै, इसकै गेल्यां खाई पाड़ण लाग रही सै। या कद्दे काम कोनी आई, कूण कै मैं धरी थी या। आए माँ, बिना काम लिए इसकी या शक्ल हो रही है। एक बार देख तू मेज कानी, देखिए, सीमेंट के न्यारे छिट्टे चिप रहे हैं, पेंट के न्यारे चिपक रहे हैं। काम में या मेज आई है इस घर में सब तै फालतू। जै इसकै हाथ पल्ला ना लगाओगे ना, तो या इस तै भद्दी होगी। मिस्त्री जांदे के साथ आल्ला कपड़ा फेर दे, या चकाचक हो जाएगी। एक बात बता, घर में कै बहू हैं? कै हैं? 56 सै। तू बता ना कै सै? वा एक तो मुंह देखण खातर तैयार हो रही सै। हाँ तो या तो बात मैं कहूँ, काम खातर तू बड्डी बड्डी नै तोल दे सब क्याहें में, हैं? यो काम भी बड्डी कर ले, यो काम भी बड्डी कर, बड्डी का जी कोन्या भरमा। मैं भी देख जाणू हूँ फिल्म, ठीक सै? मन्नै भी किमे परमिशन दिया, रुक जा बेटी, आज तू देखे, आज तेरा नंबर सै। छोरी की कोथळी खातर गई थी, बड्डे सी नाटगे, अक हम ए कोनी, बड्डा भी सै, वो दियावांगे कोथळी। क्यां तै? बड्डे कोथळी भी दे दो, बड्डे घर का काम भी कर दो, बड्डे और जिम्मेवारियां नै भी ठा लो, छोटे नै कड़ै चूल्हे में देवांगे हम? एक तो ढंग तै बोल ले, ठीक सै, चूल्हे में देण नै कित तै आवैंगे? हाँ, चूल्हे में देण नै कित तै आवैंगे? थिएटर में जाओ भाई, फिल्म देखण ती आ रहे हैं तो। उसमें 2.5 दिन के चोचले आ रहे सैं, तेरा जितना टेम हो जाएगा सै ना आई नै, फेर वा भी काम का चिमट जाएगी। उसके वे 2.5 दिन जब पूरे होंगे ना, इतना मैं आराम नै प्यारी हो लूंगी, हैं? इसनै तो दे छोड़, तड़कै फेर मिस्त्री लागेगा, फेर भुंडी होणी है। दो कप चा के बणा दे बढ़िया से। अले बस, चा भी ना बणाई जाणती खुद पै तो लोग्गां पै, चा भी मैं बणा के दे दूं। मैं तो चा बणांदी बणांदी बूढ़ी होगी। ले तू हाथ ला एक ओड़ नै, एक ओड़। या भी ना उठदी, 2.5 मण की बोरी सै। अरे क्या देखिए, चार आंगली फट्टी ना उठती। मैं तो 2.5 मण की बोरी और उसके 2.5 दिन, ठीक सै? उठा लिया। हाँ, ये बात पूरी जिंदगी राखिए तू, खत्म ना करिए। के बात? बात पड़ी रहण दे सुसरे की ना। लाग रही सै। चाले होगे भाई, मैं न्यू कहूं सूं काम के हो गया, महाभारत होगी जमा। ये बाल रोज की घुंडी खांदे जाण लाग रहे हैं। मन्नै इसा ढंग दिखै है, ब्यूटी पार्लर में चलना ही पड़ेगा। सही कहण लाग रहे हो, कई दिन हो गए ब्यूटी पार्लर में जाए, हेर सफा करवा के आणा पड़ेगा, जमा ही खराब हो गई। और के? थारै कसर रह रही है लठां की, अर दो लठ लाग दिए, सारा सब किमे सीधा हो जाएगा, बाल भी और तैं भी। ए बेशरम, शर्म ना आती तन्नै? क्यों? लाग रहा इसके लटूरां नै पाड़ण नै। लटूर पाड़ूं थोड़ी मैं, बाण लाग रहा हूँ। हाँ, हाँ, वो तो बेरा है मन्नै किसे के बाण लाग रहा है। या नहावै ना जिब कड़ भी मसळ दिया कर। फेर मसळ देगा, तन्नै के जोर आवै? मन्नै आवै सै जोर है, अर शर्म भी आवै सै। एक बात तो सही है माँ, तन्नै सब क्याहें तै दिक्कत होण लाग रही है, कोई काम तन्नै सराया भी हमारा? बोलण तो इस तरियां लाग रही है, जाणो बिगाना लोग हो, मेरा ही आदमी होगा। हाँ, आदमी तो तेरा ए सै बुआ, फेर न्यू भी देख ले, सांग के करण लाग रहा यो। जमा ए मती मारी गई थारी तो, शर्म कर ले थोड़ी बहुत, छोटा बड्डा की घर में। थारा अरे इनका जड़ तो रही है। के जड़ तो रही है? तेरे लुगाई आई सै, हैं? सांग कर रख्या रे यो? किमे कोनी कर रख्या बाबू। शर्म तो कोनी आंदी होगी तमने किमे? करड़ा काम हो, एक कसूता झंडा ठहरे हो तम तो। हैं? अरे थारे कमरा भी है, चुबारा भी है, ओड़ै बैठ के बा ल्यो बाल। अरे, आड़ै घेर में चौड़े चुकान बाल बाहोगे तम। के बात बाबू, घेर भी म्हारा होगा? बेटी, घेर थारा ए सै, थारे घेर तै कोई कोनी नटदा। फिर लेकिन नू देख, नून चेजी लाग रही है, मिस्त्री भी लाग रहे ओड़ै। गाल में पाणियां जानियां, पड़ोसी भी देखे हैं। मिस्त्रियां का भी लुगाई सै, अर के खाण नै बोरी गेरै है ये, देखे जगे, देखणी कोनी इनकी लुगाई। ओहो। अरे मियाँ बीबी राजी अर क्या करा काजी बता, तीसरा माणस तै मतलब भी कोनी हमने। ना, ना, थमने किसे तै मतलब कोनी, थमने म्हारे तै मतलब कोनी, तो और तो बैठ के जाओ चाहे। एक बात तो है भाई, जमा मुंह में को आंगली फेर के दोनों जणे। बाबू, हमें तो किसे ने किमे कोनी कहंदे, लेकिन म्हारी गेल सारे पड़ रहे हैं। उरे ने सुन ले भाई, मैं नी लगाऊं काम का हाथ भी, इब करूंगी काम के बंटवारे, चाहे या करो और चाहे वा करो। घेर का या करेगी, घर का वा करेगी, और या नहीं करेगी तो इसका बदला का तू करेगा। मैं तो नहीं ठाऊं पाणी का गिलास भी, नींद तो नींद। एक बात सुन ले माँ, कोई दिक्कत कोनी है, काम ने तो न्यू, न्यू, न्यू निपटा दूंगा मैं। हाँ, तो न्यू ही निपटाओगा ना, तो बेरा पाटेगा तने। हाँ, तो ये बात है, आज लग के बेला बैठा था यो। सारा ही करूँ मैं तो। हाँ। तेरा एक रहे चमचागिरी, ठीक सै। तो वो यो करो जी, मैं करूँ, तने काम बना पाओगा नहीं। के फुंजड़ का बना पाओ है, नींद तो बात गालन लाग रही सै। अक मैं तो फ्री फंड में काम करूँ सूं, वा काम का हाथ कोनी लगाती। देख भी माँ, जो साथ काम तने बांट दिया नी, फालतू बक बक करने की जरूरत कोनी, चाहे हम कौन सा ही करो। हाँ। हाँ, तो काम बांट के करोगे ना, तो न्यू ए थमने घर भी बट के मिलेगा। तड़कै न्यू नहीं सै, काम नहीं करोगे, तड़कै सुई में तो ही बंटवा लोगे, वो नहीं होगा थारे के लगा। ले, बंटवारा होगा तो आधा आधा मिलेगा। हाँ, तो आधा ही काम भी होगा। कोई बात ना खोरे, काम करे काम चलेगा। मैं आप कर दूंगा काम, मन्ने एक बार नू बता दिए, तेरा बाटा का यो काम है। हाँ। वो तो ये देखेंगी, घर का काम लेगी अक या डांगरां का काम लेगी, वो इनके ऊपर है। मैं तो डांगरां का ही कर दूंगा। हाँ, तो देख लियो तुम। ठीक है, कर लियो। हाँ, जाओ फिर। चल, पाड़ ले भी इसके लट्ठ उरे, रांड का गुलाम। करड़ा काम है भाई, बेरा है, के चाव है। अपना 24 घंटे लठ बजदा होंदा ना, तो राजी होंदे ही हैं, बीच में समझौता करवाण का टाइम मिल जांदा ना। सही बात है, रपट घाल दे, गलती होगी, पंखा चला जाना पड़ेगा। चोटी गूंथ दूं तेरी। रहण दे, आज तो न्यू खुले। कड़ै जाए लठ्ठां नै लेके? एक तो ना मैं किते जांदा हूँ, कड़ै कड़ै मत मारया कर। एक बात बता, पाणी में चालै है या? पाणी में चालै है, कड़ै जा है लड्डा, बोलण की अकल कोनी। हाँ, सारी अकल तो तन्नै ही सै बस, मन्नै तो अकल सै कोन्या। अरे क्यों रोणा गेरण लाग रही है? लाइसेंस बनवाण जाण लाग रहा हूँ। क्यों गोली देण लाग रहा मन्नै? रोज लिकड़ ले लठ्ठां नै लेके नै, रोज लाइसेंस बणाएगा तेरे, ढंग सिर का काम धंधा पकड़ ले नै। अरे ओ मोटी बुद्धि की, एक दिन में लाइसेंस कोई कोन बणाएगी ते। घणा ना उल्टा सीधा तो मेरे तै बोल्या ना कर। अरे पहले यो लाइसेंस ए बनवा लेवे, फेर ले लेवे या लड्डा तू। अरे के बात, किसे टाइम आ जाओ थम लड़न तै ना रहो, कोई काम में ना आगे दोनुआं नै। आ की गए तू? ए, मैं तो किमे ना लड़दा, या सारी हाण गैल पड़ी रह है। कौन सी गलत बात कही बेबे, एक बात बता। देख, एक तो यो 2.5-3 लाख रुपया का यो नुकसान ल्या के ना घरां बांध दिया इन्नै, हैं? प्रदीप भी तो ले रहा है, 60-70 हजार रुपया की बतावै था मोटरसाइकिल ले आया हूँ, ये भी इसकी किस्त पाड़े जाओ, काम धंधा यो किमे करता ना तेरा भाई। तो यो करेगा के इसका? पूछ ले। अगले नै नू कही है, पहला साधन ल्याके दिखा, फिर उसके बाद तन्नै काम देवांगे। इब मैं वो ही करवाण लाग, साधन लिया, इब लाइसेंस बनवा। हाँ, साधन अगले नै दिखाए जाइए तू, और अगले नू कह देंगे ना, काम के तू लायक है कोनी, फिर के करेगा, सिर पै धर के नाचेगा के साधन नै? अरे ओ बोई, सुलटी बोल लिया कर कोई, या छोरी आई है, इसनै भीतर ले जा, चाय पाणी पिया दे। और या ये छोरी नै तो दिखणे चाहिए तेरे लक्षण है, क्यूकर चाल रहा है भाई, किन पैड़े पर चाल रहा है। ए भाभी, छोड़, इसनै ज्यूकर करणा है कर लेगा, इसनै बेरा होगा क्यूकर काम सही चल रहा ए, ठीक होंगे घरां और तो। ए, किस्तां के रुपये मेरे पै मांगै बैरण बता, हैं? आप तो करता तो कोनी। घणा रोणा धोणा मत मचावै, तू अगले नूला काढ के आवै है, 1100 रुपये घरां बैठी लेण लाग रही। ये तो सरकार के हैं और सरकार हमनै देवै है, इन रुपया पै के तू डंड मांगै है? ए छोरी, जा तू भीतर बैठ जा आराम तै, या तो कोनी कहवै, अरे धूप में खड़ी है, नू कोन देखण तो गलत बात के कही बेबे, एक बात बता, रासर की बात कहूँ, चल अगले नै नू कह दी, अक साधन ले ले तू, तो न्यू तो नहीं कही होगी, इतना बड्डा साधन ले ले, रासर का ले लेंदा, आगे बालक चिलक भी होंगे, हैं? तन्नै नू बेरा भाभी कोनी मानै हो किसे की, तो पड़न दिया कर, मत टोक्या कर। अरे बे, इसका री ना मानेगा तो मैं कित जांगी बता? कल नै बालक होंगे, खर्चा कौन देगा? घणी सलाह मंत्री बन। हाँ, सलाह मंत्री, रासर की बात कहूँ हूँ, सलाह मंत्री। कोनी मानै हो किसे की, आज तक बाबू की मानी हो तो तेरी मानै भाभी। आ जा, तू ठीक सै के, घर परिवार और काम बढ़ा दिया कर। खाई कोनी गई, कितनी बढ़िया काची जवार थी, लाया करे थोबड़ा चलाणे। भाभी, धाप ले आयो जवार तै, इसनै चूरमा चूर के दे दो, चूरमा खागा यो भी। क्यों स्वाद लेण लाग रही है? मन्नै यो जवार तै जांदा दिखै है। ना बेटी, या नौबत कोनी आण द्यूं। मन्नै काम बांट दिया, अपणा अपणा काम करियो बस। मतलब माँ, मैं किमे समझी नहीं। मतलब यो सै, चाहे तू घेर का संभाल ले अर चाहे घर का संभाल ले, एक काम वा करेगी अर एक तू करेगी। माँ, क्यों घर के दो टूक करण लाग रही है तू? फालतू बोलण की जरूरत ना सै, समझ गई? घर के दो टूक करणे। मन्नै तो जोण सा कहोगी ना माँ, वो ए काम कर दिया करूंगी, जोण सा टाइम बांधेगी उस टाइम पर कर दिया करूंगी, ठीक सै? टाइम मैं कोनी बांधूं, टाइम थाम ही देखोगी। तू घर की रोटी टुका करेगी तो धार डोकी का वा करेगी। सिर में रहणे काम दो जगह थोड़ा बंड्या करै माँ, किसी बात करण लाग रही है? काल नै जूत बाजेंगे। जूत क्यों बाजेंगे? अपणा अपणा काम करेंगे। इब नू लगा ले माँ, सवेरे का काम रीना भाभी नै सारा कर दिया, अर सांझ नै चंपा नू बोली मेरै बुखार चढ़ गया, फिर कौन करेगा काम? सारा काम तन्नै करणा पड़ेगा। जो सवेरे का काम करेगी ना, वा नहीं ठावै पाणी का गिलास भी, समझ गई? तो माँ, ये कोई बात सै के? जै ना ही बणदी इनकी तो न्यारी न्यारी कर दे, अपणा आप करेंगे काम। मन्नै एक घर के दो बारणे कोनी करणे। म्हारे गेल भी नहीं होया करता, मेरी दुराणी काम करके राजी ना होया करती, जदे कह देती सर दुखै, कदे पेट दुखै, हम न्यारे कर दी, सही चाल रहा सारा काम। तू तेरली बात नै तेरे तै ही राख। ए। उरै फैलाण की जरूरत कोनी। माँ सही कहण लाग रही है। अर जब नू आसन पाटी लेके पड़ेगी ना, तो उसका धणी करेगा, प्रदीप आप करेगा। ये बाहर काम करेंगे के माँ? क्यों ना करेंगे? ब्याह की कोन ल्या रखी, अर वे उनका गेला कोन लाग रे। ए बेबे, तू मेहमान हाड़ै दो चार दिन खातर आई है, आराम तै रह। हाँ। ए, बड्डी बैठी है, पे फैसले लेण ती, तू क्यों चिंता कर रही है, बोली है? ठीक सै भाभी। हाँ, तन्नै तो कर्या होड़ मिलेगा, चाहे मैं करूँ, चाहे तेरी दूसरी भाभी करे, चाहे तेरा भाई करे। ना, ना। मैं क्या एक दिन खाणा है, मैं तो दो दिन खातर आई सूं, कर ले थारा। बस हाँ, तो बस दो दिन खातर आई है ना, तो आराम तै रहो। हाँ, भड़क ना लेवे। चल। नीना ना चाला गलियां में बड़ती, समझ गई? मैं के चालूं माँ, तै इसा बर्ताव करणा, जणू मैं तेरी बेटी कोनी। ओहो माँ, क्यों गर्म होवै? चाल फिर आड़ै क्यों गर्मी में मरै तू, चाल उड़ै पंखा नीचे लोट। के कही है, ध्यान दे लियो। दे लिया माँ, कती पल्ला गांठ मार ली नू ला ले, कती नू। ना मारिए तो मार ले। कती ले, तेरा आंख्यां आगै। बस तो, फायदा में रहेगी। हाँ। ले भाई। न्यू क्यां तै दुखी हो रहा है? अरे मेरे सै यार, आंख्यां बचा तो करणा ही पड़ेगा। और फिर इस तरियां आंख्यां में पड़गी तो? उसे का बचा खातर तो लाग रहा हूँ। देखिए, देखै किन्नै अर कुट्टै किन्नै, सारी तो इस तै बाहर लिकड़न लाग रही है। इसका नहीं, माटी लाग के सारी खराब हो जाएगी। एक बार रुक जा, मैं आऊं। कोई बात नहीं, थोड़ा बहुत तो रेता भी खाणा चाहिए। के करेगी? हाँ? इब कूट, इब आंख्यां में कोनी पड़ेगी। यो ताऊ जी का हेलमेट है, इब काम आ गया यो। अरे मैं न्यू कहूँ थी, मिर्च तो कुट्टै है तू, थोड़ा लहसुन और गेर ले इसमें, और सारां खातर पकोड़े बना दिए। कोई खाओगा तो खा लेगा, नहीं खाओगा तो टाल सी। आज अपनी बारी है नी। बूढ़ा तो पकोड़ा खावै कोनी। उरै के होटल खुल रहा है जो सत पकवानी मिलेगी इन्नै, म्हारा जी करेगा वो बनावांगे। सही कहे तू, चिंता ना कर, पकोड़े तो बहुत बढ़िया बनाणे आवैं मन्नै, खांदा खांदा कोन छिकै माणस। ओहो, मेरा तो मुंह में पाणी आ गया, तावळा सा बना दे फिर। चिंता ना करे, इब घोट दूंगा। अरे मैं मेरी बेबे तै बात कर लियूं, फोन आ रहा है उसका इतने। एक काम करिए तो, एक बात मेरी भी करवा दिए। करवा दूंगी, चिंता ना करे, बेरा है तेरी साली सै वा, जी लिकड़िया जावै तेरा। हाँ। देखो, सौदा एक नंबर का है। देख के नास जा रहा सै। टोपे पहर पहर के तो ये चिटनी रगड़ै सै। खुआऊंगे हमने पलोथनी। रे कुत्ते, न्यू कौन पहर के कुट्या करे चिटनी? के बिजली पड़ गई माँ, सही कुटण ला रहा हूँ। के आग सही कुटण ला रहा, ऊपर तो गर्मी, अर एक तन्ने ये डोबरा पहर लिया। तन्ने बेरा सै के, इतनी दूर लगूं सूं ना, सासू की छात का जाजा लागै है, और आंख में बड़गी ना तो आंख तो पावै कोन ठिकाणा। मैं तो मिर्च कुटती कुटती भाई बूढ़ी होगी, म्हारे तो कदे नहीं आंख्यां में बड़ी। छोड़े, मैं कूट के दिखाऊंगी, परे हो। लो माँ हेलमेट। तो तू रहण दे, ले जा इस डोबरे नै तू। के है माँ? फूट गई आंख। अरे, अरे ल्या दे पाणी, फूट गए दीदे। अरे ल्या दे। अरे कुत्ते। के हो गया माँ, और ल्याऊं? या बाल्टी पाणी मारण की किसने कही थी? छिपके मारण दी पाणी मांग्या था। छी, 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 सारा कुंडी में पाणी गेर दिया। और किसने कही थी मिर्च कूट ले, यो चंगा भला लाग रहा था नी, टोपा पहर के ना। चंगा भला की ये टोपले पहर के मिर्च कुट्या करे के? हाँ, तो क्या फिर? था, किस तरियां भी करो, म्हारा काम है, करण लाग रहा नी। ते के बोलणा, करिए, करिए, करवाऊंगी तन्ने चाचा। तो फिर बे माँ, तन्ने तेरी आंख धक्के तै फुड़वा ली ना, मैं ठीक पकड़ूं था काम, एक भी तिनका कोन लग्या था, कद हो रहा है? भाई, मन्ने लागे सै मेरी तो आंख फूट ए गई, घणी जारी मिर्च थी, कोन्या खुलै आंख तो। कोई बात कोनी माँ, जे या आंख नहीं खुलेगी ना, तो दूसरी तो सही है। कोई बात नहीं माँ, एक आंख तो देख लिए, मुंह भी तन्ने घणा ही दिखे था। ये तो इसा ढंग दिखे, पकौड़े वाला प्रोग्राम तो कैंसिल हो लिया। पकौड़े? पकौड़े कौन बनावै था? मन्ने तो पकौड़े खाणे हैं, कैंसिल क्यां तै करेगा तू? आलियां के पेट सवालियां तै नहीं भरया करें, रोटियां तै पाला पाट्या करे। रोटियां तो के बेमासा तो वो भी खाण का ही नाज है। म्हारी बारी है भी माँ, हम किमे बनाओ, वो ही खाणा पड़ेगा तमने। किमे के था मैडम, मैं और किमे भुंडी बोल दूंगी। क्यों बोल देगी? ये तो न्यू लगे थारे मन की चाही होवेगी, वे टिकड़े पाथने पड़ेंगे। कोई बात कोनी है, मैं आपे पो लूंगा। मेरा परांठा बना दिए। वो कैप्सूल ल्या के दे भाई रे, आंख में घालूं, झुरझुराहट मरण लगी। यो म्हारा काम कोनी, दूसरी और है, उसने कह दे। बे माँ, म्हारा चलता काम में बीच में तन्ने टांग अड़ाई है, इब तू भुगत है। ये बता, तन्ने डॉक्टर कै भी मैं ठा के ले जाऊं, रसोई ने कौन संभालेगा? संभाल ले रसोई ने, तेरा बापू ने कहूं मैं। हेलो। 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 फिर से यार। किस तो बोलण लग रही, लोग एकजुट हो गए, कड़ै भाज के जाना। और गाल के बीच में जात ना लेवे। जात ना लेवे, भीतर तो लागी थी ना रुक्के मारण। काट तू ही फोन ना। कट ए गया। रेंज ए कोनी। के कहण लाग रही हूँ मैं? आगे आगे भाज रहा तू, और छोरी जाओगी, ले 500 रुपये दे दे। हाँ, हाँ, तो फिर छोरी जाओगी तो मेरा के काम सै? माँ बाबू बैठे सैं तेरे, वे दे देंगे किमे देणा है। हाँ, तो माँ बाबू तो देवेंगे अपनी ने, पर भाई भाभी होण के नाते अपना भी तो कोई फर्ज होगा। अरे तो घर में सारे दिया करें के? सारे दिया करें। अर मेरे धोरै ना इसे सूट साट भी ना धरे अक मैं तेरी बेबे ने काढ के दे दूं। जे म्हारे 500 रुपये मांगू, 500 दे दे, उसने दे दूंगी मैं, इज्जत बनी रहेगी। अरे ओ बावली, उसके पीसे के काम आवैंगे? तू घरां गई थी ना, तेरे लिए माँ ने दिए थे सूट, उनमें तै एक सूट दे दे छोरी ने। बावली बात नहीं करा करते, वे सूट मेरी माँ ने मेरे ती दिए हैं, 1100 1100 रुपया के, वे तेरी बेबे ने दे दूं, फिर मैं कैसे मांगूंगी? अच्छा, तो तेरे हिसाब तै म्हारी छोरी 200 वाले सूटां के लायक है? 200 क्यों, तुम 2000 का पड़वाओ, मैं के नाटू हूँ, पर तेरी गोज में तो चवन्नी भी कोनी, बात करे तू 2000 के सूट की। देख मैं बताऊं, अरे दरवाजे में बटेऊ बैठा है, जात मत लेवै, किसे आदमी धोरै ना हो एक मौका रुपये। हाँ, तो न्यू कह ना, जात बचाण का मारे उठ के ना आया हूँ मैं। अरे वो तो कोन्या। मैं बात करण आया था, फद्दू बना लग रहा, जानती कोनी तन्ने मैं। जा। तो इब न्यू भेजूं उसने। दर्द रोई पड़े होंगे 100-50 की में। चाल बीच बीच का हुआ है, इतनी शर्म हो ना तो कमा ले तू, ठीक सै, जा। गिन्नी धोरै कोन्या, खसमड़ा। खामखा गैल गैल होई रहेगी, कटड़े की ढाल। ओह। करया भाई काम? करया है माँ। तो भाई एक काम और कर दे री, इतने भुंडे दस्त लाग रहे हैं, बस रुकण का नाम में ना ले रहे। माड़ा अजवाइन का चूरमा करके दे दे रे मन्ने। हाय माँ, या म्हारी बारी आवै जिद्दे तो नहीं है, तू मन्ने भावै के? ये दस्त पहलां कोन लगे थे? बकवास नहीं करेगा, जितना बताया गया ना उतना कर। रोटी चंपा पाउण लग रही है। ओए देखी वा, आ फिर तू बना लिए माँ, यो म्हारा काम में कोनी आंदा चूरमा चारमा बनाना। थारे काम में आवै भाई, बारी थारी है आज। ठीक सै, मन्ने तो खाणा खाणा है बस सिर्फ। यो घेर तो थारा अंडर में आंदा होए, फर्राटा तो चला दे, यो महकमा तो ले रही होगी तू। अच्छा। गर्मी में मर गए। अरे काम और कर दे, और रसोई में एसी लगवा दो, काम नहीं होगा न्यू। बेरा पाट्या? बेरा पाटण वाली बात ना छोड़ दे माँ। तो? माँ, हम म्हारा काम करण लाग रहे हैं, तम थारा काम की सोचो। बाबू ने कह के न्यू कदे एसी लगवाऊं सूं मैं। माँ के आगे तो कदे ना एसी लागी थी, बुज्जा काम करण लाग्या तो एसी लाग जाओ, हैं? तो नरी बर्फ खाया करती, काढ़ काढ़ के हमके बर्फ खाया करदे। अच्छा। क्या कर रहा है? बैठा हूँ बाबू, सुहांदा कोनी के? क्यों, काम धंधा कोनी? क्या था? कर आया? फिर ये एसी, एसी का क्या जिक्रा चल रहा था? रसोई में बहुत ज्यादा भयंकर गर्मी हो बाबू। हाँ। आज जब फर्राटा उड़े लगा दिया तो वो कांच नहीं लगेगी। इस तरह एसी लगवा दो, ठंड हो जाएगी उड़े। अच्छा। हाँ। हमने तो म्हारे राज में कदे एसी लुआया ना, तन्ने एसी भावे है इबे। भूख लाग रही है। गर्मी भी तो ज्यादा पड़न लगी। और जाके टूक घलवा दे, गर्मी। ओहो, किसकी बारी आज रोटी राटियां की? मिला भी की कोनी मिला टुकड़े, के टेम हो रहा है? चून छाण के धर के आ रहा हूँ, थारा तो जमानो कीड़े काढ़े हैं पेट में, चेक चुक करवाओ, गोली गाली कीड़े तो थारा पड़ रहे सै, समझ गया? उठदी ए टिक्कड़ मांग्या करदे। और म्हारी टेम में हो काकरे बिना रोणिया ना चुच्ची ए कोनी, हांडी जाओ साले न्यूए टंगे बन गए। रहण दे ना, सवेरे वाली रोटी तो तन्ने सदा ही 12 बजे खुआई, सांझ वाली के बजे 10 है। हाँ, हाँ बेटा, इब तो कहेगा, तुरंत खाली प्योड़ा दिखा सै। तो माँ मेरा दिमाग खराब ना कर, मैं बिन सेहत खातर आराम करण खातर आया हूँ। हाँ तो जा तो, रोटी घलवा दे। आराम कर लिए, रोटी पो दे। वाह, बन्नो पौण लाग रही सै, तेरा दिमाग घुटने मजा लिया के जमाए। ठीक सै तो फिर, चल रे, खड़ा हो, ताती ताती घाल घाल दिया हमने। यो रोटी घाल नहीं इतने, उस मिस्त्री धोरे फोन कर दे, आ क्या मोटर चढ़ जाएगा, आगे चून की छूटी तो कोनी। उसकी छह बर कह ले मन्ने मिस्त्री ती। ला, करूँ हूँ फोन। इस पाइप ने तो छोड़ दे। ठीक है। वो रुपये दिए थे, वे कड़ै हैं? कौन से रुपये? कौन से रुपये? 3-4 दिन पहला दिए थे, 50,000 रुपये वे। अच्छा, वे के, वे तो एक मेरे साथण है, उसने जरूरत थी, उसने दे दिए ब्याज ने। किस्ती दिए हैं? ना बता मन्ने, किस्ती दिए हैं? तमन्ना तो दे दिए। किस पे पूछ के दिए हैं तने? तो पूछना के लागे था, उसने जरूरत थी, मांग लिए तो मैंने दे दिए। अच्छा, थारा कुणबा में दिए हैं कि किसी ने ब्याज ने रुपये? नो, साथ तो दिया ही करा पड़ोस में, रुपया की इसमें मारने वाली कौन सी बात है? और तेरी आरती तारू कही बे, मन्ने नु कही थी ठा के धर दे, मन्ने जरूरत होगी जद ले जूंगा मैं। तो फिर दे देगी वा, वा कौन सी जिंदगी भर खातर लिए उसने? ते लिए उसने, आधा गाम के रुपये खा रही है वा, कदे चिंता में रह रही हो। न्यू कहवै थी अगले महीने वापस कर दूंगी, खाने क्या न थे, देने हो रुपये उधार के तो वापस। वा है ना, सारे ने नुए कह के ल्यावै रुपये, आज तक किसी के कोन दिए हैं। अर मन्ने किसी के देने थे, कित्ते देऊं रुपये? हाँ तो ले लो एक महीना खातर किसे पे, इब कर लो एडजस्ट, आगे ध्यान रखूंगी। रख लिया तन्ने तो ध्यान, मन्ने तो करने ही पड़ेंगे और किते तै। तू है ना, कदे ना कदे मेरा जुलूस कढवाओगी रुपया के चक्कर में। आज पाछे तन्ने देऊंगा कोनी रुपये। फिर मन्ने ना दोगे तो किसने दोगे? किसी बात करण लाग रहे हो थाम भी? मेरे खाता में गिरवा लूंगा, माँ ने दे दूंगा, पर तन्ने कोनी देऊं। या तो कोई बात ना हुई। चाहे अगर बोल बाली है ना, रुपये ले आइए, मन्ने कोनी बेरा। तो ना ए देंदी तो मन्ने थोड़ा ना देगी रपिये, सारे गाम के खा रही है तो मैं कड़े तै ल्याऊं? रांड भीतर पड़ी है, मेरी सुसरी दी न्यू कह गया था, ये रोटड़ी रोटड़ी रह रही, इन्ने तो थेकड़ दिए तू। फिर क्या ना है? सुना है के? वे कपड़े और पड़े हैं, वे और धो दिए, रोटी बना के ना। के पड़े हैं? कपड़े। तेरी इतनी हिम्मत है, मेरे ऊपर हाथ उठा दिया। तेरा जी काट दूंगा मैं, इबे तो थप्पड़े थप्पड़ मारया होगा। अरे बेहूदी रांड, तेरा आगे कितना काम करण लाग रहा हूँ, एक ये टिकड़े पौने छोड़े थे, इनमें भी हाथ कोनी लगवाया गया, लत्ते और धो दो इसके। छी छी, सारा चून लगा दिया। मेरे तै कोनी बनता यो काम है। टिकड़े तू छेतेगा, मैं क्यों छेतूं? ल्यो, आड़े पलोथणियां बाट देखां, इनका डांडा बाजण लाग रहा है। भूखा ही मरना पड़ेगा। और के करेगी तू? के बात है? मेरे बाप ने ब्याही जद कही थी, मेरी छोरी किमे काम कोनी करे, आज तू इतना बोलण लग गया। इतना क्या बोलना है? जनाना महकमा काम यो, और मैं करण ला रहा, तन्ने शर्म नहीं आंदी? मेरा सौरा है, पड़ी थी, क्यों कह कह कर रखी है सारे ढूंढ में? हाँ तो रोटी पवा दे, या पुंदी कोनी है। तू कौन था? और कौन पोगा? दिखदा नहीं। हाँ तो सही है। फिर आज लग यो ही नहीं करा था, दिखदा नहीं, कोई बड़ी बात है यार। बेरा पट्टे बैठा, ढाई दिन के चोचले हो सही है, इब न्यूए कुत्तक बाज्या करेगा रोज, गद्दा मुसली। मन्ने तो न्यू सोची थी, मैं कोई बात कोन्या है, मेरी घरआली से अपना घर परिवार छोड़ के आ रही है, मैं जितना मेरे बना उतना काम मैं करता रहूंगा। गद्दा मुसली ना घेर में करा करो, ठीक से, काम के ऊपर लड़ाई करनी वा घेर में करा करो। अरे पढ़न के टाइम पर पढ़न दिया करो कम से कम है। फिर तेरी के छाती पे जाके बोलां हम, यो घर नहीं म्हारा भंडार है, घेर में के लेण जावांगे? मेरे ख्याल में भूल गई तू, याद दिवा दूं तने। काम का बंटवारा होया था, घर का और घेर का नहीं। या महाभारत खत्म होवेगी, कोनी होवे, टूक मिलांगे, कोनी मिलांगे। दोपहर दिन हो गया, पेट में कुतरू दौड़न लागे। मले भी टूक मिला यार खावां, फिर शांति आवे। बासी टिक्कड़ पड़े, खा ले जाके ना। हैं? बासी क्यों खावांगे हम ही? मेरी बात सुन ले, काम अपना ही बांट ले। कौन बांट ले? के बात है, बर्तन भांडे तो मैं कर दिया करूंगा, ये रोटी रोटी बोले देखिए, ये तो मानो बेखड़ खाना हो जाए मेरे हाथ में तो। मेरे तै कोनी समझ में। मेरे तै कोनी बनता यो काम, मैं तो अपने घरां ही चली जाऊंगी। थारे घरां चली जाओगी? क्यों चली जागी? क्या खातर? भाजी भाजी जाऊंगी, मेरा घर कोनी वो? काम करण कोनी आ रही मैं उरे। नहीं आ रही ना, तो अपना आइडिया थूक ला ले, फिर यार भी ना करता, कर लो भाई अपना। बेटी, न्यू घरां नहीं जाया करे, काम तो करना पड़ेगा। और रही बात बेटा, मंडासा तन्ने भी मानना पड़ेगा इसके गैल। बाबू, एक बात बता दे, किम्मे काम होया हो चाहे, मन्ने सारा करया है, लेकिन या तो मेरे सर पर बैठती जाण लाग रही है, कोई मतलब थोड़ी है। सर पर बैठती कोना जाण लाग रही, सर पर तने खुद ने बिठाई से, इब रोवे कर्मा ने। अच्छा भाभी, एक दूसरा काम करना सिर पे बिठाना होया करे के? काम करना तो सिर पे बिठाना कोनी होता, पर जो उनसे तन्ने कर्म कांड करे है ना, आजा डार्लिंग, समोसा खा ले। ना डार्लिंग, अड़े तो घाम हो रहा है, भीतर बैठ जा। ये जो करतब करे है ना तने, उन तो सर पे बैठा आया और उन्हें तो नाचन लाग रही आज। और या तने सजा मिल रही है आज। ठीक है बाबू, मर्द माणस आले काम करने चाहिए थे मन्ने। और इसका गेल लग लग के ना रसोई में लिया। ना, इसी कोई बात कोनी। जिसा थोड़ा घणा मेरे तै बनेगा नी, मैं कर लूंगी। ए बे, थोड़ा घणा की बात यूं है, सुन ले, सारा करना पड़ा करेगा। जोन सा काम नहीं आता, गेला ला के सीखेगी। आई बात समझ में? सिखाण तै कती नहीं नाटती, सीखे पाछे फिर बराबर का काम करेगी। मैं एकली गधे की ढाल लागी रहूं, के बात, मेरा जी कोन्या? ठीक से, तो फिर क्यों इतनी सुनाओ इब? के बात, सुनाण तो भी गई। हाँ तो बैठ जाई बड़े, थोड़ा थोड़ा चून करके ना इसने, और सारे नाला कर, बैठ के दोरा सिखाऊंगी, चल। मन्ने तो बेरा ही कोनी क्यूकर करया करे। मैं बताऊंगी। आज करके दिखा दे। लोवा लागे, घणी शाणी ना बने। गोडे मोड़ ले तला ना। फिर पानी इसका मैं।